आओ पीके। सब बढ़िया भाई। अरे यार, मैं एक चीज सुनथों, मंदराजी, मंदराजी सुनथों, का चीज है मंदराजी? मंदराजी? मंदराजी तैं। मैं कैसे मंदराजी? ये छत्तीसगढ़ के राग मंदराजी, ये छत्तीसगढ़ के सुर मंदराजी, ये छत्तीसगढ़ के संस्कृति मंदराजी, ये छत्तीसगढ़ के संगीत मंदराजी। ओकर संग में तहूँ मंदराजी। अच्छा, मतलब महूँ मंदराजी? तहूँ मंदराजी हस। अच्छा। अउ इही हमर जो नाचा कला के पुरोधा या नाचा के जनक दाऊ दुलार सिंह मंदराजी संगवारी हो, तो आने वाला 26 जुलाई के ओकर बायोपिक बने, जो हमर छत्तीसगढ़ के प्रथम बायोपिक फिल्म है दाऊ दुलार सिंह मंदराजी। दाऊ मंदराजी के फिल्म एक फिल्म मात्र नो हरे, वो एक छत्तीसगढ़िया के दर्द है। छत्तीसगढ़िया आदमी के एक दर्द ल दिखाए गे संगवारी हो, खासकर एक कलाकार के, कि ओ समय में, तो सोचो, ओ समय में ऐसे कुछ भी साधन नहीं रहिस जो आप लाइट कैमरा एक्शन के थ्रू देखथो, या अभी वर्तमान में जो सिस्टम के जरिए आप मन हमन ला देखत हो, वो कुछ नहीं रहिस। मसाल रहिस हे, मसाल। एक सामान्य मसाल, पुराना तकनीक रहिस हे। ओकर बावजूद वो नाचा कितना क्रेज रहिस ओकर नाचा के, काबर कि वो छत्तीसगढ़ के वास्तविकता ला, जीवन शैली ला, कल्चर ला दिखाए गे रहिस संगवारी हो। और यही सब चीज ला कि वो समय में किस टाइप से नाचा प्रदर्शित करे जाए और कितना ओम संघर्ष छुपे हुए एक कलाकार के, ये सब चीज आप ला देखे मिलही संगवारी हो आने वाला 26 तारीख के रिलीज होने वाला फिल्म मंदराजी। आप मन ये आधार पे नहीं कि एक मनोरंजन के, ये आधार पे भी अपन आप ला, अपन जो अस्तित्व है हमारा, हमर पूर्वज है, वो मन किस टाइप से एक जीवन शैली जिए और किस टाइप से नाचा के हमर संस्कृति की उत्पत्ति हुई, एक एंगल से उत्पत्ति कह सकते हो। ये सब चीज ला अगर आप ला देखना है संगवारी हो, तो बिल्कुल एक बार आप ला देखना पड़ही दाऊ दुलार सिंह मंदराजी फिल्म, जेमे एक जीवंत रूप ऐसे देखो, ऐसे लगही कि वास्तविक में हम साक्षात रूप से 1952 की स्थिति में चले गए हैं और किस टाइप से वो समय में ये सब नाचा जो होए, ये सब चीज आप ला देखे मिलही संगवारी हो आने वाला 26 तारीख के, 26 जुलाई से। तो आप ला गाड़ा गाड़ झारा झार न्योता है कि आओ और फिल्म ल देखो। ये बर नहीं कि मनोरंजन बर, मनोरंजन तो फिल्म में रहिथे, लेकिन अपन जो कल्चर है, अपन आप ला, अपन अस्तित्व ल देखो, आप अपन कल्चर ल देखो। और एक सबसे बड़ी बात, एक कलाकार के संघर्ष ल देखो कि कौन से संघर्ष से एक कलाकार उत्पन्न हो। तो संगवारी हो, अपन अपन वाला धर के लहू। लान दो यार, अपन अपन वाले ला। टाइम अब मजा लूहू। चलो संगवारी हो, हम जाथन पिक्चर देखे। कट।